जय सेवालाल भाई, आपणे माळोचा सुरती से मुंबई पे हाँ। डीजल पुरान आए जा आपण, डीजल गीजल फुल कर लेवा जा अब। आपणी टांकी हेगी जा फुल, निकला जा पिकअप लोकेशन है। वासक दोस्ता रे मैसेज आ रहे थे, चेतन भाई दूरे ट्रिप का और दूरे ब्लॉग बना, मोटो ब्लॉग आवा जा, पूरो देखजो। पिकअप लोकेशन है आगे जा आपण, पिकअप लोकेशन है माल गेट रेडी जा आपणो। खाली 100 किलो माल जा, पण इम्पोर्टेड वस्तु जा, माल गेट लोड हेगो जा आपणो। आपण निकला जा अब, देख लो माल गेट रेडी हेगो जा। निकल गया आपण, हाईवे चढ़ गया जा, अहमदाबाद मुंबई हाईवे चढ़ गया जा आपण। भाड़ो गेड़ो सारी गयो, तोड़नाका आगो जा आपणो, वलसाड़े तोड़नाका आगो जा। कतरा फेरा छे, कई फेरा छे, सारी बट्टो गयो, ब्लॉग पूरो देखजो भाई। वलसाड़े तोड़नाका चाय पानी पी लेवा जा, कारण कि 80 किलोमीटर आगे जा, चाय पे वगैरह हेवो कोनी। आखी नाइट गाड़ी चला जा आपणे। पार्टी भी साथे में जा आपणे लार, तीन जणा लार बैठे जा, बॉर्डर पे आगे जा आपण। महाराष्ट्र बॉर्डर पे आगे जा, गाड़ी वजन हेवो जा तो आपणे गाड़ी में 100 किलो छे, बैठे वाले पांच जणा छे। निकल गया जा जी आपण, हवे चाल रही जा गाड़ी। एकदम मुंबई नजारा बतायो तमें मैं। देखो मुंबई में एंट्री हेगी जा आपणी, मुंबई में एंट्री हेती सी बुर्ज खलीफा दिख गई जा आपणे। चलो ड्रॉप लोकेशन है आगे जा आपण, गाड़ी गाड़ी पार्किंग कर देवा जा आपण। 11,000 भाड़ो है तो गाड़ी खाली हेरी जा, अन पार्ट 2 आए वाळो जा भाइयो, देखेर मत भूलजो। मुंबई थी कई गाड़ी लोड वाली जा, जे सारी बतायु।